राखी के शुभ अवसर पे सभी भाई बंधु के हार्दिक वंदन अभिनंदन स्वागत बा। आई एगो बहन अपना भाई के कैसे समझावत अड़ी कि ये डोर के भैया हल्का में नहीं खेले के बंधन अनमोल हो खेला। कैसे कहत अड़ी कि भैया बूझी हो न राखी के धागा हवे, भैया बूझी हो न राखी के धागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे। भैया बूझी हो न राखी के धागा हवे, भैया बूझी हो न राखी के धागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे। क्या बात है बाल शंकर भैया, और कोनो जोड़ा बा? बहन कहतड़ी भैया इस स्नेह के डोर के बना के रखी है, जब तक हमने के जीवन रही भाई बहन के रिश्ता ऐसे बना रहे के बा। कि अपना बहिन के कबो ना भूलैहा भैया हो, अपना बहिन के कबो ना भूलैहा भैया हो, जबले जियब तबले प्रीत निभैया भैया हो, जबले जियब तबले प्रीत निभैया भैया हो। जग में सबसे पवित्र ई तो धागा हवे, जग में सबसे पवित्र ई तो धागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे, एगो बहिनी के प्रेम के सुहागा हवे। बाबा अगर रउआ राह भटकत तनी बहन भाई के रिश्ता समझे में, तो एक बार रामायण महाभारत देख ली कैसन रिश्ता होखेला। कौन भाव से बहन कहतड़ी जैसे